चलो मित्रों करते एक और वीडियो की शुरुआत। कल असी एसी देखण आए सी ते ये एसी लीक हो रहा सी ते साडे कोल टाइम घट होने करके असी इह च गैस पाती सी ते अज असी इहनूं दुकान ते खोल लिआउने आ ते एसी नूं खोल के साफ करन तो बाद असी हवा भरन लगे ते हवा भरन तो बाद एसी नूं ठीक करके असी वापस फिट कर दिंदे आ। फिर एसी नूं ला के पैप कसन तो बाद असी एसी नूं वैक्यूम करन लगे ने ते वैक्यूम करन तो बाद असी एसी नूं चला दिंदे आ ते इहनूं ठीक करन दा साडा काम कंप्लीट हो जांदा। ते फिर असी एसी दी सर्विस करन आए ने ते सूरज वीर जी भी आ चुके ने साडे काम नूं थोड़ा जिहा होर औखा करन। फिर एसी नूं सर्विस करके वापस फिट करन तो बाद असी अंदरले एसी नूं भी सर्विस करके वापस फिट कर दिंदे आ ते मित्रों मिलदे आ अगली नई वीडियो च।